सिंधी संगत जी हीअ पेशकश आहे तमाम ॿारनि लाइ नानीअ जो आखानी हाथी ऐं कीली। पुराने ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथीअ जो पैर हिकु कीली मथां अची वियो। भॻवान जी कुदरत कीली हिकु तमामु नंढे खॾे में हुजा करी बची वई। कीली हाथी ने डरफाए चयो, मूं आ मारिया, हेॾो सारो तूं वई ॾिसी नथो हली, जेकॾहिं मां मरी पवां हा मुंहिंजे प्यार बचन खे केरु संभाले हा। हाथीअ कांव जी केस चयो, आए त तेरे जेतिरी ए हली ऐं मूंखे सेखारणा। इहे चई हाथीअ पंहिंजे सूंड सां कीली अहिड़ी त फूक ॾिनी जो कीली वीचारी हवा में उॾामंदी हाथीअ जे कन में पइजी वई। कीली हाथीअ जे कन में चकु पातो। हेॾो सारो हाथी ॾह जा बचा टिपाइण लॻो, हेठि लेथड़ो पाइण लॻो। हाथी ने धमकी ॾेई चई, इथो तमाशो, मूं तेरे जेतिरी तो जहिड़े पर्वत खे कीअं लटाए छॾो। ख़बरदार अते संभाले हलजे, हिन फे तोखे छॾे थींदी आहे। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उनतीअ खां पोइ एतिरो त धक थींदो आहे जो नीं राति पंहिंजा विङण वांगुरु दाह उॾारो ॾींदो आहे। कैसे डपंदो आहे मतां वरी नी कीली कन में पइजी वञे। ॿारो कंहिंखे ॿुधाइण न खपे। कीअं ॾियणी आखानी तव्हांखे ॿारो? नानीअ जी आखानी आहिंदम सिता। थैंक यू।